हर पल में खुशी देती है माँ, हर पल में खुशी देती है माँ। लाख बुरी हो, अपनी जिंदगी से जीवन देती है माँ। भगवान क्या है, भगवान क्या है? अपनी माँ को याद करो, क्योंकि भगवान को भी जन्म देती है माँ, जन्म देती है माँ। तो मेरे सज्जनों, माँ की ममता भाग 1 में आपने सुना कि वो पापी लड़का अपनी माँ को घर से बाहर निकाल देता है। रोती हुई माँ, पीछे मुड़कर देखती हुई माँ और अपने पल्लू से आंसू पोंछती हुई माँ, माँ रवाना हो जाती है, गांव के बाहर जाती है, थक जाती है और एक पेड़ के नीचे बैठ जाती है। तभी एक कार में एक मानवी आता है और वो मानवी ये मन में सोचता है कि शायद ये कोई दुखियारी है, हमें पूछना चाहिए। तो वो लड़का अपनी कार से उतरकर उस माँ के पास जाता है और कहने लगता, हे माँ, आप कौन हो और कहाँ से आई हो? तो लड़का पूछने लगता अपनी माँ से। Music by JMG Recording Studio, Malpura. आया कठा सूं कठे जावीणो ए, ओ माँ, आया कठा सूं कठे जावीणो ए, ओ मावड़ली, कैया थारे नैणा ढळक्यो नीर। ओ माँ, कैया थारे नैणा ढळक्यो नीर, मनड़ा री कह दे बातड़ी ए, मनड़ा री कह दे बातड़ी माँ ए। लड़को बोल्यो, माँ, थारी सूरत जाणी पिछाणी लागे माँ, कुण है तू? पूछण लाग्यो। जाणी पिछाणी सूरत आपकी ए, ओ माँ, जाणी पिछाणी सूरत आपकी ए, ओ मावड़ली, कैया थारे आंसूड़ा री धार। ओ माँ, कैया थारे आंसूड़ा री धार, मनड़ा री कह दे बातड़ी ए, मनड़ा री कह दे बातड़ी ए। माँ बोली, ए बेटा, रेबा दे, तू थारे गेले जा कियो। जद लड़को जिद कर लियो, माँ, ए माँ, तने बताणो पड़ेला। तो माँ कहने लगी, बेटो निकाल्यो घर से बारीणे रे, ओ लाला, बेटो निकाल्यो घर से बारीणे रे, ओ बीरा रे, बीनणी भी दीनी रे धिकार। ओ लाल, बीनणी भी दीनी रे धिकार, बताऊं काई बातड़ी रे, मत पूछे मन की बातड़ी रे। लड़को बोल्यो, माँ, माँ यान क्या निकाल सके, वो मारो भाईलो है, बीने इतनी भी शर्म नी आई। तो माँ बोली, हे बेटा, घणा हाथ जोड़्या, लेकिन थारो भाईलो नहीं मान्यो बेटा। कहने लगी माँ, हाथी जोड़ी रे पकड़्या पांवड़ा रे, ओ लाल, हाथी जोड़ी रे पकड़्या पांवड़ा रे। ओ बीरा रे, कोनी जाण्यो बेदर्दी को हेत। ओ लाल, कोनी जाण्यो बेदर्दी को हेत, मनड़ा री म्हारी बातड़ी रे, मनड़ा री कह दी बातड़ी हो राम। ये सुनते ही उस बेटा री आंख्यां में आंसू आय गया। माँ से लिपट गयो, हे माँ, हे माँ, यान का भी कोई बेटा हुया करे, बुढ़ापा में अपनी माँ ने निकाल दे, हे माँ, चाल तू म्हारे घरे चाल। जद माँ बोली, नहीं बेटा, तू थारे घरे चल्यो जा। तो लड़को कहने लाग्यो, हे माँ, छोटा साक ने छोड़ और पीला पोतड़ा में म्हारी माँ मर गई। मैं म्हारी माँ रो मुंडो नहीं देख सक्यो माँ, लेकिन आज तू मने माँ का रूप में मिल गई, तो माँ तू म्हारे घरे चाल। लड़को कहने लाग्यो, छोटा साकी मरगी माता बावड़ी ए, ओ माँ, छोटा साकी मरगी माता बावड़ी ए। ओ मावड़ली, मेलो म्हारे माथा ऊपर हाथ। ओ माँ, मेलो म्हारे माथा ऊपर हाथ। आंचल री कर दो छावड़ी ए, आंचल री कर दो छावड़ी रे। माता बिन सूनो म्हारो आंगणो ए, ओ माँ, माता बिन सूनो म्हारो आंगणो ए। ओ मैया ए, राखूं थाने पलकां में बिठाई। ओ माँ, राखूं थाने पलकां में बिठाई। चालो ए म्हारी झोपड़ी ए, चालो ए म्हारी झोपड़ी हो माँ। लड़को घरे गयो, माँ कार में उतरी और ज्यूं ही घरे आई तो टाबरिया दौड़ आया, हे पापा, आ कुण है कियो? जद लड़को कहने लाग्यो, बेटा, इत्ता बरसां ऊं थे पूछ्या करता दादी माँ कठे है, आज थांकी दादी ने घरे लायो कियो। तो साहब, जीं प्रकार कोई सूखो बाग हरियो वे जाया करे, बीं प्रकार घर में खुशियाली आयगी और टाबरिया भागर बीं बूढ़ी माँ की गोद से लिपट गया, तो लड़के रे प्रेम रा आंसू टपक गया। आई मावड़ली आंगण ऊगम्यो रे, ओ माँ, आई मावड़ली आंगण ऊगम्यो रे। ओ संतां रे गोदी में लिपटा टाबर आई। ओ माँ, गोदी में लिपटा टाबर आई। बहुराणी पगल्यां धोवती रे, बहुराणी पगल्यां धोवती हो राम। म्हाने मत लूटो ममता लूट लो जी, ओ जी, म्हाने मत लूटो ममता लूट लो रे। ओ बीरा रे, सेवा दिन दूणी लक्ष्मी आवीती रे, दिन दूणी लक्ष्मी आवीती हो माँ। लड़का रे घर में जी प्रकार को राम जी उतरिया, माँ की खूब आछी सेवा करता और माँ की सेवा करवा ऊं लड़का रे दिन दूणी रात चौगणी लक्ष्मी आती और लड़को बड़ो खुशहाल वेग्यो। जद एक दिन माँ का चरण दबातो हुए बोल्यो, हे माँ, देख, थारे आशीर्वाद ऊं मैं एक कंपनी खोल रियो हूँ माँ, और म्हारी इच्छा है कि कंपनी को उद्घाटन थारे हाथ हो जावे माँ, तो म्हारो सौभाग्य वेला। मैं म्हारे सब मिलवाळा ने निमंत्रण दे दिया हूँ। ई बीच वो लड़को भी माँ का असली बेटा ने भी निमंत्रण दियो। दूसरो दिन हुयो और सारा इष्ट मित्र, रिश्तेदार, मिलवाळा आईला बाईला सैकड़ा की तादाद में आया। सारा ही बोल्या, भाई, उद्घाटन रो टेम निकलतो जा रियो है, उद्घाटन करने वास्ते आज अतिथि कुण आ रिया है? तो लड़को बोल्यो, बस 5 ही मिनट में आवे है। बी टेम एक सफेद कार में सुंदर सी सफेद साड़ी पहण्या वा माँ उतरी। तो लड़को भागर चरण छू लिया, बोल्या, सबके सामने खड़ी कर बोल्यो, भायां, आज मैं जो कुछ भी हूँ और मैं जो कुछ भी पायो हूँ, सब ई महान आत्मा को आशीर्वाद है। मैं इकी सेवा करी और भगवान मने सब कुछ दिया। आज मैं इको कर्जदार हूँ और आज भगवान की बराबर मेहमान आ म्हारी माँ है और ईसूं बढ़र म्हारे लिए कुछ भी नहीं है। तो आज एक कंपनी रो उद्घाटन आ माँ ही फीतो काटर करसी, तो माँ ने आगे ले जावो। देखो, जदे बी माँ के सामने बी माँ का असली बेटा और बहू आवे, तो देखता ही नजरां नीची वे जावे, शर्म से पाणी पाणी वे जावे और वो लड़को भागर अपनी माँ के चरणां में झुक जावे, रोतो हुए कहने लागे, माँ, ए माँ, बहुत बड़ी भूल होगी माँ, मने माफ कर दे माँ। थारे निकाल्या बाद मैं एक दिन भी सुखी नहीं रियो माँ। घर में रोजाना कोई न कोई बीमारी, कोई न कोई टेंशन आती रही माँ। थने मैं याद जरूर करतो, लेकिन मैं सोचो माँ, माँ पतो नहीं कठे चल्या गया वेला। चरणां में लोट गयो, बहू राणी भी लोट गई। जद माँ तो ममता को समंदर है, दोन्यां ने बावां में भर लिया और प्रेम का आंसू टपका दिया। जद वो लड़को खड़ो होर बोल्यो, भायां, या माँ, या माँ म्हारी है और म्हारे भाईला की साथ साथ आज मैं भी सेवा करसूं। तो लड़को हाथ जोड़ अपनी माँ के सामने खड़ो हुयो और कहने लाग्यो, हे माँ। ममता की छाव माँ तू, मनड़े रो गाव माँ तू, ममता की छाव माँ तू, मनड़े रो गाव माँ तू, दिन उगबा पेली लेवूं प्यारो वो नाम माँ तू। थासूं बड़ो तो कोई राम नहीं, ओहो माँ, ओ माँ, ओहो माँ, ओ माँ। घर की फुलवारी माँ तू, सुरग से प्यारी माँ तू, आंख्यां भर कहे मालूणी, मिलजे हर बारी माँ तू। थासूं बड़ो तो कोई राम नहीं, ओहो माँ।